जहनु या बाकी बेर मेला देखावे लेके जाइबो मुंगेर गे जहनु या बाकी बेर मेला देखावे लेके जाइबो मुंगेर गे जहनु या बाकी बेर मेला घुमावे लेके जाइबो मुंगेर गे जहनु या बाकी डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी मिक्स बाय रंजीत राणा। बड़ी दुर्गा मैया के करे बोदारा संगे जानू या बाकी बेर मेला देखावे लेके जाइबो मुंगेर गे जानू या बाकी बेर मेला घुमावे लेके जाइबो मुंगेर गे जहनु या बाकी बेर गे जानू या बाकी डीजे विकास मटियार कला सीतामढ़ी मिक्स बाय रंजीत राणा। झूला में झूलेबो मोत कुआं देखाइबा मिलता ना मौका फेर हे गे जाई छ सोनू के देर गे जानू या बाकी बेर मेला देखावे लेके जाइबो मुंगेर गे जानू या बाकी बेर मेला घुमावे लेके जाइबो मुंगेर गे जहनु या बाकी बेर गे जानू या बाकी बेर। जय मां काली का रिकॉर्डिंग स्टूडियो बेगूसराय कंकौल।